जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत है एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो आज हमर यहाँ कौन आए है। बहुत ही खुशी के बात है कि हमर यहाँ कोई आए है। देख सकत हो, मिलो। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं हा दीदी यहाँ आए हूँ बैठे बर। बहुत दिन से माँ ला पूछत रहे हूँ कि कदे करे हेबे दीदी यहाँ जाबो करके बोलत रहे हूँ माँ ला। तो आज खेत तरफ गे रहे संगवारी हो, तो वही तरफ से आहन बैठे बर दीदी यहाँ। तो कैसे लगत हमर यहाँ? बहुत ही अच्छा लगत है, मस्त लगत है, अच्छा है, घर भी अच्छा है संगवारी हो दीदी मन के। तो हमरो यहाँ आहू दीदी बैठे बर। हाँ, जरूर। तो संगवारी हो, हमन ला भी बहुत अच्छा लगत है। और अजय जागृति व्लॉग के नाम से चैनल हेबे, तो हमर बहन के चैनल ला जाके सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। और हमन दोनों कोई एक ही गांव के हरन। बहुत झन मतलब कई बार कमेंट करत रहे हो ना कि एके गांव के हरो का दीदी, ऐसे करके मिले हो कि नहीं मिले हो, ऐसे करके। तो आज फाइनली बता ही देत हो संगवारी हो कि हमन दोनों कोई एके गांव के हरन। अउ एदे आज मिले बर भी आहे। बहुत दिन बाद मुलाकात होइस हे संगवारी हो। हाँ। हाँ। अब तो मिलते रहो मस्त। हाँ, काहे हमन घर से बाहर नहीं निकलन ना, अभी अपन घरे में रहिथे, मैं भी अपन घरे में रहूँ, घर से कहीं बाहर जाना नहीं है। घर के काम से फुर्सत नहीं मिले। घर के काम से फुर्सत नहीं मिले। और कहीं ये त्योहार वगैरह में अचानक कहीं चले जाबे, दूर से देखबे, लेकिन वही बात करे के मौका ही नहीं मिलत। दो तीन बार देखे हूँ तोला, दूर से देखे हूँ, लेकिन बात करूँ करके सोचे हूँ, लेकिन ते पता नहीं कहाँ भगा जाते। हाँ, अब काहे अचानक से देखबे ना तो एकाएक बात करे के इच्छा भी नहीं हो, नया नया जगह में रहबे, नया मिले रहबे तो। हाँ। लेकिन आज आइस तो बहुत अच्छा लगा संगवारी। तो चलो व्लॉग में बने रहो कंटिन्यू लास्ट तक के। तो संगवारी हो, हमन आ गए हन बाजार, और बाजार में आज बाबू के लिए चप्पल खरीदना है, ऐसे करके आए हन। तो ये जो चप्पल दुकान में आ गए हन बाजार के अंदर में आए के बाद में, और इस साइड सब्जी लगे है संगवारी, हमर गाँव के मार्केट। तो ये बहुत सारा सब्जी दुकान लगथे यहाँ, और यहाँ पास चना मुर्रा वाला बाबू बोलत हे चना ले ऐसे करके, तो ओकर डिमांड में चना ले बर आहन। ये हर सप्ताह एकरे पास से लेथे। और फिर मार्केट पूरा होए के बाद में हमन आ गए गुपचुप खाए बर। तो बाबू गुपचुप खाथे और माँ और मैं हमन खा रहे हैं दोनों कोई। बाबू खाही, फिर घर जाबो, थोड़ा और देखबो, फिर जाबो घर। और यहाँ पास आज आहे पौधा वाला, तो फूल के पौधा लेबो ऐसे करके आहन, लेकिन फूल के पौधा नहीं है, शो पीस ज़्यादा है, शो पीस जो है तो 16, 15, 16, 28, आ गए बाजार से ना बाबू? 20। का का सब्जी लाहन बाबू बाजार से? गलका, मुनगा, चेज भाजी, बरबट्टी, धनिया पत्ती और टमाटर। महंगा, एकदम महंगा है। और कुंदरू है, आलू है और खेकसा। हाँ, उसको क्या बोलते हैं इसको? कांटा वाला सब्जी। और इसको, ये हाथ में पकड़ा है उसको, पोटैटो। संगवारी हो, अभी मैं आ हूँ किचन में, और किचन में का बनत हे देखात हूँ आप मन ला। का हरे साक्षी? ए, पॉपकॉर्न। ये देख सकते हो, पॉपकॉर्न बनत हे। ये दे कढ़ाई में डाल चुके हैं पॉपकॉर्न ला। ये दे ऐसे मतलब ये मिलथे। ए हरे अभी का बोलथे? हाँ। भुट्टा। भुट्टा हरे, मतलब एला हमन डीमार्ट से लाए रहे हन, और हमर संचू बाबू के डिमांड में एला बनात हे, ये देख सकते हो। और बनाए के बाद आप मन दिखाबो, मतलब बने के बाद, थोड़ा हटा दो हाथ ला। ये दे देख सकते हो, ये दे बने के बाद दिखाबो कैसे दिखथे तेला पॉपकॉर्न। अउ तो काकर काकर घर ऐसने वाला पॉपकॉर्न बनात हो, कमेंट करके जरूर बताहू। कैसे साक्षी? हाँ। अब ये साइड में चावल भी बनात साक्षी ह। संगवारी हो, फाइनली पॉपकॉर्न रेडी हो चुके हे। ये देख सकते हो, पूरा जैसे मार्केट में मिलथे वैसे वाला पॉपकॉर्न बन के तैयार हो चुके हे। और हमन हा मौसम ऐसे बद्दर रथे, ठंडा ठंडा रथे, तो ऐसे ही पॉपकॉर्न बना बना के खाथन, है ना? ऐसे है, और मजा भी आथे भाई गरम गरम खाए में। संगवारी हो, तो अभी रात में 8 बजने वाला है और मैं बनात हूँ सब्जी। चावल ला चूल्हा में बना हूँ, चावल और दाल, ओकर बाद फिर पानी चालू हो गया ना, तो फिर यहाँ बनात हूँ मैं। तो सब्जी बनत है मुनगा और दाल। तो चावल बन गए हैं और मुनगा तलत हूँ अभी। तलत हँव, एकर बाद में फिर तड़का वगैरह लगाहूँ, ओकर बाद फिर दाल ला फ्राई करके सीधा मुनगा ल डालहूँ संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहो कंटिन्यू, का प्रोसेस हे तेन दिखात हँव आप मन ला आगे। संगवारी हो, तो एने दाल मुनगा हा अभी लगभग बनने वाला हे, फाइनली बन के रेडी हो गए हेवे। तो एमे धनिया पत्ती वगैरह डाल दे हँव और एमे थोड़ा ज़्यादा टमाटर डालबे तो अच्छा लगथे संगवारी हो, लेकिन अभी टमाटर इतना ज़्यादा महंगा हे कि आप मन तो समझते हो। तो अभी कम कम डाले लगत हेवे और हमर यहाँ एकदम ज़्यादा सब सब्जी में टमाटर डालबे ना तब ठीक करथे। तो वही कारण से थोड़ा कम टमाटर में बनाए हँव महंगा की वजह से। और बंद भी कर रहे हँव गैस ला, तो बन भी गए संगवारी हो। बाबू, भातू खा लिया क्या? क्या सब्जी खाया? भाजी सब्जी। और? बरबट्टी। कहाँ बरबट्टी है? मुनगा। मुनगा और दाल फ्राई। हाँ। हाँ, तो संगवारी हो, बाबू खाना खा रहे हे और अभी आगे मस्ती करे बर रूम में। और एदे पूरा बिस्तर ला बिखार रहे हे, पूरा एंड बेंड कर रहे हे बाबू, गंदू हो गए हे ना बेटा। हाँ, और स्कूल कब जाएगा? कल। कल स्कूल जाएगा। और कल त्योहार है क्या? हाँ। क्या बनाएंगे तो त्योहार में, बता तो। पूरी। पूरी? हाँ। अच्छा, पूरी और? बड़ा। बड़ा? हाँ। और? हाँ, और स्कूल जाता है तो मैम को क्या बोलता है? Good morning ma'am. Good morning ma'am. हाँ, और आने के टाइम क्या बोलता है? घर। बाय बाय मैम करके। और मम्मा का याद आ रहा है करके बोलता है? हाँ। अच्छा, और कौन सा मैम? मम्मी आएंगे कि? अच्छा, मम्मी आएंगे बोलिस हे? हाँ। हाँ। मम्मी आते हैं कि? हाँ। मम्मी आएंगे बाद में कि? हाँ। हाँ, रोटी खा के आएंगे। रोटी खा के आएंगे। हाँ, जोर जोर से बोलना, सुनाई नहीं दे रहा है। हो गई। तो हो गए संगवारी हो, बाबू हा इतना बस बोलहूँ कथे और फिर से हो जाथे मस्ती करे बर। संगवारी हो, तो फाइनली मैं खाना पीना खा के अपन रूम में आ गए हँव। बर्तन वगैरह भी साफ हो गए संगवारी हो, बर्तन वगैरह साफ करके आए हँव मैं हा। और बाबू भी सो गए अभी, आज जल्दी से सो गए। मैं खाना खात हूँ उतना टाइम भी सो गए और वहाँ सोए अपन दादी दादा के पास में। तो आज मार्केट भी रहिस संगवारी हो, तो आज तिहरहा बाजार रहिस हे हमर गाँव के, मतलब त्योहार होने वाला रहिथे ना, तो तिहरहा बाजार बोलथे ना, वैसे ही तिहरहा बाजार रहिस संगवारी हो आज हमर गाँव के। तो आज मैं गे रहेंव, माँ साथ गे रहेंव मैं हा मार्केट, कुछ खरीदना है ऐसे करके, लेकिन नहीं खरीदे हँव मैं हा। पौधा वगैरह भी खरीदना है ऐसे करके गे हँव, लेकिन जो फूल के जरूरत रहिस हे वो फूल नहीं मिलिस हे, ओकर पास ज़्यादा कन नहीं रहिस संगवारी हो, दिखाहूँ आप मन ला। तो नहीं मिलिस हे, छोटे छोटे पौधा जरूरी है और छोटे छोटे ही लगा सकत हूँ गमला में, काबर के यहाँ जगह नहीं है। तो संगवारी हो, आज वीडियो में दिखाओ ना आप मन ला कि जागृति आ रहिस हे करके, तो अचानक से इसमें दरवाजा खटखटाइस, हमन सोए रहे हन, तो फिर कोन आथे अभी अचानक से ऐसे करके। मार्केट के दिन कोई न कोई आत रहिथे, त मोला लगिस कि कोई मार्केट आए होही तो आत होही या फिर कोई मेहमान वगैरह होही ऐसे करके, तो देखे हँव तो सरप्राइज हो गए आज। तो बहुत दिन से मतलब मिलना चाहत रहेन, वो भी मिलना चाहत रहे बोलथे, मैं भी मिलना चाहत रहेंव, लेकिन समय ही नहीं मिलत रहिस हे बे, और सिचुएशन ही मतलब नहीं रहिस हे बे, कैसे मिल सकन ऐसे करके। लेकिन आज भगवान के मर्जी हो गए तो मिल गए संगवारी हो। तो वो भी हमरे गांव के हरे, वो भी व्लॉग बनाथे, मैं भी व्लॉग बनाथंव संगवारी हो। तो ओकर घर हा ओती हो जाथे खुरसुनी रोड साइड, मतलब और अंदर हावे ओकर घर हा। तो फिर ओकर घर ला मैं हा एक आध बार बस देखे हूँ ऐसे बाहर से, लेकिन कंफर्म नहीं कि इस वाला घर हरे ऐसे करके। और हमर यहाँ माँ मन जानथे, घर के मन भी जानथे कहाँ है तेला। और हमर यहाँ रास्ता से में हो जाथे ना, तो कोई भी आ जाथे। और ओमन हा खेत गे रहेन बोलथे, तो वहाँ से चलो थोड़ा सा मिल के आबो ऐसे करके आइस हे बे। तो मिल के अच्छा लगे संगवारी हो। तो आज की वीडियो बस यहीं तक के रखथन। और कल हरे हरेली, तो आप सब झन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। और कल नहीं, मतलब वीडियो कल डलही, तो आज ही हो जाही, मान के चलो कल डलही। तो आप मन कैसे टाइप के हरेली मनाहू तेला कमेंट करके जरूर बताहू, का का बनाहू तेला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। हमन का का बनाबो तेला कल दिखाबो। पहले त्योहार है हमर किसान मन के संगवारी हो। तो चलो आज की वीडियो बस यहीं तक के रखथन, फिर से मिलथन एक नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ संगवारी हो। और आज की वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।